सुपर फिल्म प्रेजेंट मिक्स बाय अरमान राज। म्यूजिक डायरेक्टर कंचन राज। कृष्णा बाबू को कबो ममता बाप हम ना मरे, कबो मुस्काना बाप हम ना मरे। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, कबो मुस्काना बाप हम ना मरे, कबो मुस्काना बाप हम ना मरे। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, तेल बिया धोखा अब प्यार ना करे। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदा डीजे कंचन राज। नीम चौक चौसीमा वैशाली। हमारा से प्यार करके कइलो ससादी, सुनो ए भाई हमर भइल बर्बादी, सुनो ए भाई हमर भइल बर्बादी। हमारा से प्यार करके कइलो ससादी, सुनो ए भाई हमर भइल बर्बादी। कइलो सवादा के साथ तोहर दे, कइलो सवादा के साथ तोहर दे। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, कबो मुस्काना बाप हम ना मरे, कबो मुस्काना बाप हम ना मरे। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, तेल बिया धोखा अब प्यार ना करे। डीजे कंचन राज। नीम चौक चौसीमा वैशाली। डीजे अरमान के तक बर्बाद हो, बबुआ की से हो गइल आबाद हो, बबुआ की से हो गइल आबाद हो। डीजे अरमान के तक बर्बाद हो, बबुआ की से हो गइल आबाद हो। राइटर उमेश कहे पबजी खेलब, रिजुआन उमेश कहे पबजी खेलब। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, कबो मुस्काना बाप हम ना मरे, कबो मुस्काना बाप हम ना मरे। तेल बिया धोखा अब प्यार ना करे, तेल बिया धोखा अब प्यार ना करे। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।